संसार के नियम बा। ईमानदारी से यदि दुकानदारी जीवन के चलत होखे और बढ़िया बा। व्यापारी से जीवन यदि चलत होखे तो अच्छा बा। भगवान के नाम पर चलत होके तो अच्छा बा। लेकिन यदि कुकर्म करके अपन जीवन चलता तो बुझी कि हमरा स्वर्ग में ना नरक में स्थान। चाहे दूसरा के दुष्ट के नाम तहर चलत होके तो यदि केहू के गाड़ी दे के हमार जीवन चलता बुझा कि हमार जीवन ना हो नरक के समान बा। कैसे नरक के समान भाई महाराज कैसे नरक के समान बा? कैसे दुनिया में यदि भागना है तो किसी के बुराइयां से भागो और पर क्रिया बेटी मातारी नारी की छाया से भागो। भागना यदि चाहते हो तो दूसरे के बुराइयां से भागो। ये ब्याह से खड़ा होता रे विकलांग के रोल करे लगता है। भगवान तोरा दूगो बेटा लंगड़े देश ई है लांगर का शराब पड़ेला। ए सरवा तू हमरा से मजाक करबे तो हम तोरा के शराब ना दे। काहे ने मजाक शराबे खातिर मिलत रहे। भैंसी नारी बन जाए नारी भैंसी बन जाए शराब देवता मुनि दे दे फिर ऊपर तरंतरा हो जाए। ये दुनिया के रीति बा। रौरा यदि निमन करतानी तो भगवान भी अच्छा स्थान मिली। जैसे पांचों भाई ये पांडव रेखा बाड़े इनकर माई के देहांत के श्राद्ध हुई श्रद्धा से कैलन अतना लोग के खिलैलन भजन भाव करता इहे स्वर्ग हो इहे नरक बा। अरे गुडुआ मर गई जाए दो धरती के भार खत्म हो गई। सर्वव्यास ना रहे ककुलहट रहे लवंडा रहे लोग इहे कहे निमन करब त अच्छा कही आह चली गई। चली गई बड़ी पुराना एगो भाव बा। का बा दर नर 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 सही बोलबा दर नर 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 दर नर नर गुडू बहुत रू अरे सारा हमार दूसरे है कहे रे। ए महाराज पूछा तारे के बैसाखी छूट गई। अच्छा जहिया से अनिल बजावत है क्या के बबुआ कहत है जहिया तू अपना बाबू के और बाबू का अपना अंडरकोश में होता है ओ दिन से बजावत तू करे के बबुआ कहत है संस्कार लीलार दार चमकता। हां हट तू अपन दादो के भैया को हाथ मर देता पियावा तोरी रदी है लौकर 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 10 गो दरवाजा बा 2 गो कान 2 गो आँख 2 गो नाक 1 गो मुंह 7 गो 2 गो नीचे बा 9 गो 1 गो नाभि जन बन बा। पियावा तोरी रदी है लौकर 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 जाम कई रदी है सौकर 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 आज मालिक मालिक कहा तनु बाड़ी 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 नाही बने रे पैगो नौकर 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 ठोकी कीली तुड़ी खीली भेंट मोर दी हो अधा के कवाड़ी छुप छोरी
बा, देह में ताकत बा, केहू के सतावे के ना चाही, केहू के गाड़ी ना देवे के चाही, छोट ना बुझे के चाही, संस्कारी है में बा। दुनिया के रौरा मान सम्मान देता नहीं, एकरा से बढ़ के संस्कार कहीं नहीं। आ दुनिया के रौरा गाड़ी देता नहीं, रौरा केहू के बेजाय सोचता नहीं, तो रौरा यदि 4 ना सोचत हो तो रौरा बारे में 1 रुपया के सोचत। अब बुझी की रौरा सोचला से केहू के 4 आना हानि होता तो 1 रुपया सोचता, 4 गुना रौरा हानि अपने हो। बुझे के बाद भगवान जवानी जब देले बड़े तो 4 दिन के चांद नहीं, फिर अंधेरी रात, ये कब ढल जाई कब मर जाएगा कोई जानता ना। सब आँख में आके अपने आँख कमावलू, सब आँख में आके अपन आँख कमावलू, सब आँख में आके अपन आँख कमावलू। काम क्रोध मद लोभ ईर्ष्या हर समय घमंड में ताकत में ई को दे वो को दे मार दे फाड़ दे 6 गो छैलवन के फेरा मैं चुप बढ़िया से संगत करे के पड़ी, किताब के अध्ययन करे के पड़ी। अब बाउर कहे खाती अनिल बउआ, सरोज बउआ, मुकेश बउआ, यार बाबू से तो गोला गोले बनी, हमरा बाबू से 2 गोला गोले बड़ो, ई का करवले बड़ो, का कहिए बड़ो, हमरा का करे हमर बाबू के तू के हो हम जानते का बनी। जब बाबू से हमारा 2 गोला गोले हो गए तो बाबू के हमारा बाप बन के गोले होइबे कि माने बाबू से हमारा बेटा बन के गोले होइबे, बेटा बन के लौंडा बन के लइका हमरा तो दूसरे पागल कही का। राजकुमार यार के प्यार, राजकुमार यार के प्यार खाली लोर दी हो, अधकिया कबाड़ी